प्रेम से बोला माता भगवती महारानी की जय। ए हो धर्मराज बाबा, आ हम पापी के कमाल 14 पोत केली के कमाल 14 पोत पापी के सीमान पर। धर्मराज बाबा, पापी के सीमान पर केली के कमाल 14 पोत हम राख दलिया। हे हो धर्मराज बाबा, तू ये हमरा जोगी के भैंस बना के पोपीपुर नंद ग्राम के तू भेज रहल छा। धर्मराज बाबा, आय हम तोहर बचान राख के धर्मराज बाबा, आय हम पोपी आय पोपीपुर के जा रहल छियै धर्मराज बाबा। ए हो धर्मराज बाबा, 80 बरस के हमर बुढ़ी अम्मा पोपीपुर नगर में छोड़ के हम 12 बरस कनली गेल रही। धर्मराज बाबा, अगर माँ के कुछो भए गेल हेतै, ओहो देखले पतिया हमरा 12 बरस के कलली पान छै। धर्मराज बाबा, आज तोरे सुमर के हम पोपीपुर नंद ग्राम जा रहल छियै। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। तोहरे सो मर के हो गुरुजी, जोगिया हो रगिया हो माना लो। ए तोहरे सु मरा के हो गुरुजी, ऐ जोगिया पैरा हो माना लो। बनी गेलियै हो जोगिया बना ई हो राम। किया हो गुरु बन गेलौ हो आहो धापना तो उमेश बंजियार। हो धापैया। आवश्यक सूचना कृपया ध्यान देंगे। उमेश पंजियार जी आपको खोज रहे हैं, आप जहां भी हैं आप पंडाल में आने का प्रयास करें। आहो ते सरधापा जुमालय बरा दिया। गुरु गोरखनाथ की जय हो। आ, आ, और ये पुरस्कार को चलेंगे। आप हैं भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ सुरेंद्र यादव जी की तरफ से बड़े श्रद्धा से 101 रुपए का पुरस्कार है। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के मार होंगे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। नानी बाबू के मनसा दिया ना पूरा हे भगवती माँ। नानी के मनसा दिया ना पूरा हे भगवती माँ। नानी के मनसा दिया ना पूरा हे भगवती माँ। नानी के मनसा दिया ना पूरा हे भगवती माँ। गोरखनाथ की जय हो। आ, ए हो धर्मराज बाबा, आज पोपीपुर नगर हम पहुंच गलिए। आय हम हित मान समाज का सबके हम घूम के देख रहल छियै। ककरा देखै छौ जोगी बाबा हो? समाज बाबा। हाँ? ए हो समाज बाबा, ई कोन गाँव लागैया समाज बाबा? ई? हाँ। जोगी बाबा, पहले तू बताब कि तोरा एना कतऽ एल हो कतऽ? हमरा पोपीपुर एना रे बाबू। पोपीपुर? हाँ, पोपीपुर नगर। बताब, तू अभी पोपीपुर में छ आ कहै छ कोन गाम छी? या तऽ छियै पोपीपुर। ओ, यहाँ छै पोपीपुर? हाँ, या छियै पोपीपुर। हे हो हित मन समाज। हाँ। अच्छा, ई कह बाबू, जब ई पोपीपुर नगर छियै, अही पोपीपुर नगर में ओहो नामी गामी पनियार ज्योति भक्तराज रहे, समाज बाबा? राम राम, बताब। की भेलै समाज भाई? मने सबके छोड़ के आ ज्योतिये के नाम लै छ? क्या ज्योति? पोपीपुर नगर में बारहो वरण जाति छै, कोन जाति के नाम लेबऽ, सब बसै छै। ओहो समाज। आ सुनह ने बाबा। हाँ। असली जोगी छियै कि नकली हो? हम असली जोगी छियै बाबू। असली जोगी भए के आ तू जे ज्योति बाबू के खोजे छै, बताबऽ नाम, तऽ हमरा आँखि से लोरे नहि गिरतै। हे हो समाज सुना भाई। बाबा, हमरा आर के भए सके नहि कानी, नहि कानी। आ तू जे ज्योति बाबू के दुआरि पर जेबह, ओकरा खोजे छै तऽ दुआरे पर जाय ले। हाँ, ओकरा दुआरे पर जेबै। तू जे ज्योति बाबू के दुआरि पर जेबह, ज्योति के कहीं नाम लए लेलह, ओकर बुढ़िया माय जिंदे छै, छेबे केले हो बाबू, कानैत कानैत मरि जेतै। ओ हो समाज भाई, ज्योति महाराज हमर बचपन के यार रहे। यार छियो? हाँ, ज्योति महाराज हमर बचपन के यार रहे। यार छै तऽ यार रास्ता पकड़ लाब, स्कूल के बगल दने जदिया चलि जा, पॉपीपुर में नहि जा, नहि तऽ मरि जेतै जोकर माय। किया, ज्योति महाराज कतऽ गेलै समाज बाबू? कतऽ गेलै नहि बतेबा। ई रास्ता जाइ छै जदिया, स्कूल के बगल दने दहिना साइड दने सीधा जदिया छै, तऽ जदिया से चलते जेबो, ओतुका गाड़ी मिल जेतै। हे हो समाज बाबू, बहुत आशा लगा के तोरा हम खोज लिया बाबू। वैसे बेसी आशा लगा के ओकर माय छै, कहीं सुनि गेलै ज्योति ज्योति जेना बोलि रहल छै अपना आर के, तू दरबार दए के चलि एतै। आहा, कते दुख पड़लै ज्योति महाराज के। जितना सोचबै ओहिसँ 5 गुना बेसी विपत्ति छै ओकरा। आ ओकर जे छै बियाही नारी, ओ तऽ अलगे कानतै। बाबा, नहि जाय ओकरा दुआर पर, हम रास्ता नहि बतेबो। समाज भाई, हे हो समाज, जब यार का दुख विपद पड़लैया, आई दुख में अगर यार के भला नहीं करबै त कम से कम जाके भेटो मुलाकात कै लेबै। किया त हमर यार कभी न कभी घूर के 12 बरस पर एतै त अम्मा के पूछतै के अम्मा, हे गे, बचपन में यार लगलियो रहा, दोस्त आयल रहौ घुमै फिरै ला कि नहीं आयल रहौ? अच्छा सुना जोगी बाबा। हाँ। ज्योति बाबा के दुआर पर जेबह? हाँ, हम ज्योतिये बाबा के द्वार पर जेबै। किया तऽ ओकरा अम्मा के जब एते दुख सुना ने, कहै छै ज्योति बाबा दुआर में घर में नहीं है। ओकर कोई है ने? ओकर माय छै आ सती बियाही अवला नारी छै। आहा, समाज बाबू। बाबा। हाँ। तू यार के नाम ले छ, हम बता दे छियो, ओकर दुआर कते छै? कतऽ छै? ई रास्ता धैला कुछ दूर जइहो। ई रास्ता। हाँ, अशोका के गाछ कुछ दूर जेबह त नजर एतौ। आहा। अशोका के गाछ देख के ओहि दुआर पर चलि जइह, दुआर पर जहिना जेबह तोरा पता चलि जेतौ कि ओकरा घर में जे छै डरा में गहबर भी छै। ज्योति महाराज के द्वार पर उ धर्म के गहबर छेबे कर रहा है। हाँ, धर्म के गहबर छेबे केले, जहिया से गेलै है धर्म के गहबर बिल्कुल अमानत छै। आ सबसे बड़ी बात जोगी बाबा अशोके के वृक्ष ओकर पहचान भेल, जाय दुआर पर अशोका के वृक्ष मिल जेता। मैं ओकर दुआर भेले, जा जा आराम से जेबह त जा। ठीक छै बाबू। आ हे हो धर्मराज बाबा, आय हम जा रहल छियै अपना द्वार पर। धर्मराज बाबा, धर्मराज बाबा, हे हो घर में 80 बरस के बूढ़ी अम्मा या। धर्मराज बाबा, वो हमरा पहचान नहीं करे धर्मराज बाबा। और धर्मराज बाबा माँ के हाथ से हम ये भिक्षा लबै धर्मराज बाबा। और घर में बिहाई स्त्रिया ऊ हमरा सिर्फ पहचान करे और हमरा मान करे धर्मराज बाबा। आ आह चलिए जे भेलै बरागिया, यार के तू वर पहुँचा लई। चल भेलै। की रंजन जय। गुरु गोरखनाथ की जय हो। आ, समाज बाबा हे हो यहाँ लागई ई अपन दुआर समाज बाबा, आई दुआर पर असनी लगाए के बैठ जा छियै और आवाज लगबै छियै, घर से बाहर होइए कि नहीं होइए। आय आहो।